अगर आप भी चाहते हैं कि सोनो टोन भोजपुरी का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और हाँ, बेल आइकन को दबाना ना भूलें। बड़ुआ गुटाइले धनिया कई के पूरा तैयारी के पूरा तैयारी काहे बड़ुआ गुटाइले धनिया कई के पूरा तैयारी तो सुनी सोचनी की पहिला सुमारी शिवजी पजल ढारी ए राजा सोचनी की पहिला सुमारी शिवजी पजल ढारी समझनी। काहे बड़ुआ गुटाइले धनिया कई के पूरा तैयारी सोचनी की पहिला सुमारी शिवजी पजल ढारी ए राजा सोचनी की पहिला सुमारी शिवजी पजल ढारी। माना हमर बात केहू नहीं हो जात, यही से करत तनी माना मन नहीं खेले जाए खातिर हमारा के यही से करे लो बहाना बात माना हमर बुझल चारी सोचनी की पहिला सुमारी शिवजी पजल ढारी ए राजा सोचनी की पहिला सुमारी शिवजी पजल ढारी शिवजी पजल ढारी। धीरे तनी धारा रानी बारू नया नोहर घर में काल पुजाई पिया परमोद रउआ में